बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नाज़रीन कराम, सफ़र के महीने में काले चने लेकर इनका सदका कर दें। हर हाजत ऐसे पूरी हो जाएगी जैसे पूरी होने का हक बनता है। दौलत मांगोगे तो दौलत मिल जाएगी, जितनी मांगोगे उतनी ही मिल जाएगी। अगर आप अपने किसी मकसद में कामयाबी हासिल करना चाहते हैं तो कामयाबी आपके कदमों में होगी। आपकी हर एक दुआ कबूल हो जाएगी। अल्लाह तबारक व तआला आपकी हर एक हाजत को इंशाअल्लाह पूरी कर देंगे। दौलत, रिज़्क़, पैसे, किसी भी चीज़ की कमी बाकी नहीं रहेगी। तो आपने बस ये करना है, काले चने लेने हैं और सफ़र के महीने में किसी भी दिन बताए गए तरीके से सदका कर देने हैं। प्यारे बहन और भाइयों, काले चनों का सदका आपने कैसे करना है और किन बातों का ख़ास ख्याल रखना है, ये सब जानने के लिए इस वीडियो को आखिर तक ज़रूर देखिएगा ताकि कोई भी ज़रूरी बात आपसे मिस ना हो जाए। प्यारे नाजरीन, आपने अपने बड़े बूढ़ों से सफ़र के महीने में काले चनों का सदका करने के बारे में यकीनन ज़रूर सुन रखा होगा। पहले तो सफ़र के महीने में काले चनों का सदका बहुत ही ज़्यादा किया जाता था, लेकिन आज भी जो लोग दीन का शऊर रखते हैं और दीन को समझते हैं तो वो सफ़र के महीने में काले चनों का सदका देना कभी नहीं भूलते। माह सफ़र के अलावा बाकी जितने भी महीने हैं इनमें सफ़ेद चीज़ों का सदका देना अफजल है, लेकिन सफ़र के महीने में सफ़ेद की बजाय काली चीज़ों का सदका देना ज़्यादा अफजल और बेहतर माना जाता है, क्योंकि सफ़र का महीना बाकी 11 महीनों की निस्बत बिल्कुल अलग है। जैसा कि आपने भी सफ़र के महीने के बारे में ज़रूर सुन रखा होगा कि सफ़र के महीने में आसमान से बलाएँ नाजिल होती हैं, तो बड़े और बुज़ुर्ग ये बताते हैं कि आसमान से नाजिल होने वाली ये बलाएँ जैसे ही ज़मीन पर उतरती हैं तो ये ऐसे लोगों को तलाश करने लगती हैं जिन पर यह आसानी से सवार हो सके। अब जिन लोगों ने सफ़र के महीने में सदका किया होता है, ख़ासकर काली चीज़ जैसा कि काले चनों का सदका किया होता है, तो ये बलाएँ किसी भी सूरत ऐसे शख्स पर सवार नहीं हो पाती। लेकिन ऐसे लोग जिन्होंने सदका नहीं किया होता तो ये बलाएँ ऐसे लोगों पर सवार हो जाती हैं और पूरे साल के लिए यानी आइंदा सफ़र का महीना आने तक ये बलाएँ उनके ऊपर ही सवार रहती हैं। प्यारी बहनों और भाइयों, जान लीजिए आसमान से आने वाली हर एक बला अपने साथ कोई ना कोई मखसूस मुसीबत और परेशानी लेकर ही आई होती हैं। जैसा कि कुछ बलाएँ अपने साथ बीमारी लेकर आती हैं, कुछ रिज़्क़ की तंगी, बेबरकती, कुछ अचानक आने वाले हादसात, जबकि कुछ बलाएँ अपने साथ लड़ाई और झगड़े, घरेलू नाचाकी और नफ़रत अंगेज़ गंदगी लेकर आती हैं। अब अगर किसी शख्स पर ऐसी बला सवार हो जाए जो रिज़्क़ की तंगी लेकर आई हो, तो वो शख्स सख्त गुर्बत और रिज़्क़ की तंगी का शिकार हो जाएगा। और फिर वो शख्स जितनी भी कोशिश कर ले, और जितनी भी हिकमत चला ले, वो रिज़्क़ और दौलत के हवाले से पूरा साल परेशानी में ही धंसा और फंसा रहता है। इसी तरह से अगर किसी शख्स पर एक ऐसी बला सवार हो जाए जो अपने साथ बीमारी लेकर आई हो, तो फिर वो शख्स बीमार रहने लग जाएगा। डॉक्टर्स लाख कोशिश कर लेगा, लेकिन डॉक्टर को समझ ही नहीं आएगा कि इस शख्स को असल मर्ज़ क्या है। तो प्यारे बहन भाइयों, इन तमाम मुश्किलात का एक नहायत ही आसान ये हल है कि अगर आप सफ़र के महीने में काले चनों का सदका कर देते हैं तो ना सिर्फ आप आसमान से नाजिल होने वाली इन तमाम आफतों और बलाओं से महफूज हो जाते हैं, बल्कि सफ़र के महीने में काले चनों का सदका इस तरीके से करने से जो आपको अभी वीडियो में बताया जाएगा, आपकी हर हाजत, हर दुआ और आपके दिल में जो भी हाजत है इंशाअल्लाह ऐसे पूरी होगी जैसे पूरी होने का हक बनता है। अगर आप दौलतमंद बनना चाहते हैं तो इंशाअल्लाह अल्लाह तबारक व तआला आपको इतना रिज़्क़ और दौलत अता फरमाएगा कि आपके घर में दौलत और रिज़्क़ रखने की जगह भी बाकी ना बचेगी। लेकिन अगर आपकी कोई और हाजत है और आप अपने किसी और मकसद में कामयाबी हासिल करना चाहते हैं तो इंशाअल्लाह सफ़र के महीने में काले चनों का सदका दे देने के बाद आपकी हर दुआ और हाजत पूरी हो जाएगी। तो नाज़रीन, सफ़र के महीने में काले चनों का सदका देने का एक और फ़ायदा ये भी है कि इंशाअल्लाह आप पूरे साल के लिए जादू, टोने, नज़रबद और हासिद के हसद से भी महफूज रहेंगे। प्यारे नाज़रीन, आए अब जान लेते हैं कि आपने काले चनों का ये सदका आखिर कैसे देना है। तो जान लीजिए, काले चनों का सदका देने के लिए आपने बाज़ार से 1 पाव काले चने
چنے لے آنے ہیں۔ اگرچہ آپ زیادہ چنوں کا بھی صدقہ کر سکتے ہیں، لیکن کم سے کم آپ نے 1 پاؤ کالے چنوں کا صدقہ ضرور کرنا ہے۔ اب آپ کالے چنے کسی برتن میں ڈال کر اپنے سامنے رکھ لیں اور ان پر 3 مرتبہ سورۃ کوثر کی تلاوت کر لیں تو جان لیجئے کہ یہ قرآن پاک کی سب سے چھوٹی سورت لیکن سب سے طاقتور سورت مبارکہ ہے۔ تو سب سے پہلے 3 مرتبہ سورۃ کوثر پڑھ لیں، پھر 3 مرتبہ سورۃ الناس پڑھ لینی ہے، اس کے بعد آخر میں 3 مرتبہ ہی سورۃ فلق پڑھ لینی ہے۔ ناظرین کرام، سورۃ کوثر اس لیے اہمیت اور فضیلت کی حامل ہے کہ یہ سورت مبارکہ اللہ تبارک و تعالیٰ کی جانب سے نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے لیے تحفے کے طور پر نازل کی گئی تھی۔ اس کے علاوہ سورۃ الناس اور سورۃ الفلق بھی نہایت ہی اہمیت کی حامل صورتیں ہیں۔ ان کے پڑھنے سے ہر طرح کے جنات سے حفاظت ہو جاتی ہے، انسان حاسد کے حسد سے محفوظ ہو جاتا ہے اور آسمانی بلائیں بھی ایسے شخص پر نازل ہونے کے بارے میں سوچ بھی نہیں سکتی۔ تو یہ صورتیں پڑھنے سے انسان اچانک آنے والی مصیبتوں اور حادثات سے محفوظ ہو جاتا ہے۔ تو پیارے ناظرین، بہن اور بھائیوں، جب آپ 3 بار سورۃ کوثر، سورۃ ناس اور سورۃ فلق پڑھ لیں تو اس کے بعد اپنے سامنے رکھے ہوئے چنوں پر پھونک مار کر ان کو آپ نے صدقہ کر دینا ہے۔ اب نوٹ فرما لیں کہ صدقے کا طریقہ کیا ہے۔ صدقہ دینے کا طریقہ یہ ہے کہ کالے چنوں کو آپ نے کچا صدقہ نہیں کرنا، یعنی پکائے بغیر کسی کو نہیں دینا، اور نہ ہی کالے چنے کسی کو بنا ابالے دینے ہیں یا کالے چنے کسی چرخائے میں پھینکنے ہیں، اور نہ ہی قبرستان یا ندی نالے میں پھینکنے ہیں، کیونکہ یہ تمام غیر اسلامی حرکتیں ہیں۔ تو آپ نے ان کالے چنوں کو پکا کر صدقہ کرنا ہے۔ اب یہاں کچھ لوگ یہ کرتے ہیں، کالے چنے ابال لیتے ہیں اور ابال لینے کے بعد انہیں گلی محلے کے غریب بچوں میں تقسیم کر دیتے ہیں۔ تو جان لیجئے اگر آپ ابلے ہوئے کالے چنوں کے چھوٹے پیکٹ بنا لیں اور ان بچوں میں تقسیم کریں تو بچے بڑے شوق سے لیتے ہیں، لیکن سب سے بہتر یہ ہے کہ ان ابلے ہوئے کالے چنوں کے اوپر چاٹ مسالہ اور لیموں وغیرہ ڈال کر انہیں چٹپٹے بنا لیں اور پھر بچوں میں تقسیم کریں۔ اس کے علاوہ ایک طریقہ یہ بھی ہے کہ کالے چنے پکا کر ان کا سالن بنا لیں اور ساتھ میں روٹیاں لے کر ان لوگوں میں کھانے کے طور پر تقسیم کر دیں۔ تو ناظرین، جیسے ہی آپ کالے چنوں کا یہ صدقہ کر کے فارغ ہوں گے تو آپ اپنی کھلی آنکھوں سے کرشمے ہوتے ہوئے دیکھیں گے کہ کیسے آپ کے ہر ایک کام سے بندش ختم ہو چکی ہوگی اور کیسے آپ کے تمام بند راستے کھل جائیں گے اور ہر ایک سے طرف سے رزق اور دولت کی بارش ہونے لگے گی، گھر سے تمام بیماریاں اور پریشانیاں دور ہونے لگیں گی اور خوشحالی ہی خوشحالی گھر کے اندر داخل ہونے لگے گی، گھر کے ہر فرد کے ہر کام میں برکت ہی برکت ہونے لگے گی، اور یہ تمام معاملات دیکھ کر آپ کو خود بھی یقین نہیں آئے گا۔ اللہ تبارک و تعالیٰ سے دعا ہے کہ نیکی کی بات کو سننے، سمجھنے اور اس پر عمل کرنے کی طاقت اور توفیق مرحمت فرمائے، میرا سنانا اور آپ کا سننا قبول اور منظور فرمائے، آمین ثم آمین۔ ناظرین، آخر میں درخواست ہے کہ اللہ تعالیٰ کے 99 ناموں میں سے کوئی ایک نام کمنٹ سیکشن میں ضرور ٹائپ کیجیے۔ ویڈیو اچھی لگے ویڈیو کو لائک اور شیئر کر دیجیے۔ اگر آپ نے ابھی تک میرے چینل کو سبسکرائب نہیں کیا تو جلدی سے سبسکرائب کر لیجیے۔ جزاک اللہ خیرا کثیرا۔ اللہ ہم سب کا حامی اور